ನಮಸ್ಕಾರ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇವತ್ತು ಬಸವ ಜಯಂತಿ ಹಾಗೆ ಅಕ್ಷಯ ತೃತೀಯ ಸೊ ಹಾಗಾಗಿ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಅಕ್ಷಯ ತೃತೀಯ ಅದು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಪೂಜೆಯನ್ನು ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ನಾನು ಯಾವ ರೀತಿ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಅಭಿಷೇಕ ಪೂಜೆ ಹಾಗೆ ಕುಬೇರನ್ ಪೂಜೆ ಅಕ್ಷಯ ಪಾತ್ರೆಯನ್ನಿಟ್ಟು ಯಾವ ರೀತಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ಅಂತ ಎಲ್ಲ ನೀವು ನನ್ನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಮುಖಾಂತರ ನೋಡಿ ಹಾಗೆ ಈ ಪೂಜೆ ಮಾಡಿದಾಗ ಒಳ್ಳೆಯ ನಮಗೆ ಫಲ ಕೂಡ ಕೊಡುತ್ತೆ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಆಸೆಗಳನ್ನೆಲ್ಲ ನೆರವೇರಿಸ್ಕೊಡುತ್ತೆ ಹಾಗೆ ನಾವು ಅನ್ಕೊಂಡಿದ್ದನ್ನೆಲ್ಲ ನೆರವೇರುತ್ತೆ ಸೊ ಹಾಗಾಗಿ ನಾನು ಲಾಸ್ಟ್ ಇಯರ್ ಕೂಡ ಈ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೆ ಅದರ ಫಲವಾಗಿ ನಾನು ಈ ವರ್ಷ ಇನ್ನೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಗ್ರ್ಯಾಂಡಾಗಿ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ನೋಡಿ ಸೊ ಹಾಗಾಗಿ ನೀವು ಕೂಡ ಈ ಪೂಜೆನ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಆಸೆಗಳನ್ನೆಲ್ಲ ನೆರವೇರಿಸ್ಕೊಳ್ಳಿ ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಅಕ್ಷಯ ತೃತೀಯ ಹಾಗೆ ಬಸವ ಜಯಂತಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭಾಶಯಗಳು ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಲಿ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಆಸೆಗಳನ್ನೂ ಕೂಡ ನೆರವೇರಿಸ್ಕೊಳ್ಳಿ चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवधात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी पाशाङ्कुशेक्षुकोदण्डपद्ममालालसत्करा दृष्टा त्वां मुमुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः तुष्णुवुः श्रीमहालक्ष्मीं ललिताम् वैष्णवीं पराम् श्रीदेवा उवाच जयलक्ष्मी जगन्मातः जयलक्ष्मीपरात्परे जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके जय नारायणिशान्ते जय श्रीलिते रमे जय विजये देवीश्वरि श्रीदे जयद्धिधे नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते अणोरणुतरे महतोपि महीयसी अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनी तव रसातलं कुटिस्ते च कुक्षिस्ते पृथिवीमता ष्टा पूषार्का सवितारभिः गभस्ति मानजाकालो मृत्युर्धात प्रभाकरः पृथ्व्यापश्च तेजश्चाकम् वायुश्च परायणम् सोमो बृहस्पतिशुक्र स्वा शुचिः शौरिः शनैश्चरः ब्रह्मविष्णुश्च रुद्रश्च स्कन्दो वैश्रवणो यमः वैद्युतो चातरश्चाग्नी वैन्धनस्तेज साम्प्रतिः जो वेदकर्ता वेदाङ्गो वेदवाहनः कृतं वेदा, वेदा द्वापरश्च कलिसर्वमराश्रयः कलाकाष्ठा मुहूर्ताश्च क्षपायामस्तता क्षण संवत्सरकरो अश्वत्थाः कालचक्रो वि 是。 मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळवासि वेदन्ते दे पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुत जय जय मे मधुसूत स्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजितशीघ्रफलप्रदज्ञानविकासिनि शास्त्रे भवभयहारिणि पापविमोचनि साधु जनाशतपादयते जय जयते मधुसूदनकामिनि धैर्यलक्ष्मि जय पालय मा ನೋಡಿ ನಾವು ಅಕ್ಷಯ ಬ್ರಿಗೇಡ್ ರೋಡ್ ನಾವು ಜಾಯಕ ಹೋಗ್ಬೇಕು ಇದೆ ಹಾಗೆ ರೋಡ್ ಅಲ್ಲಿ ನಮ್ಗೆ ಯೂ ಟರ್ನ್ ಸಿಗ್ಲಿಲ್ಲ ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಬ್ರಿಗೇಡ್ ರೋಡ್ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಇವತ್ತು ನಾನು ಜಾಯ್ ಕಸಕ್ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಹೋಗಿ ಏನು ಪರ್ಚೇಸ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ನನಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಬಟ್ ಪರ್ಚೇಸಿಂಗ್ ಇವತ್ತು ಗೋಲ್ಡ್ ಮಾಡೇ ಮಾಡ್ತೀನಿ ಇವತ್ತು ಅಕ್ಷಯ ತೃತೀಯ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಗೋಲ್ಡ್ ಪರ್ಚೇಸ್ ಗ್ಯಾರಂಟಿ ಬನ್ನಿ ಫಸ್ಟ್ ಮಿನಿಟ್ಸ್ ಆಯಿತು ಬಟ್ ತುಂಬ ರೆಶ್ ಇದೆ ಈಗ ನಕ್ಷೇತೃದ್ದೇ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಮಿನ್ಸ್ ಕೊನೆಗೂ ನಾವು ತಗೊಂಡಿರೋದು ನವರತ್ನ ಜ್ಯುವೆಲ್ಲರ್ಸಲ್ಲಿ ಸರ್ಪ್ರೈಸಾಗಿ ಬನ್ನಿ ತೋರಿಸ್ತೀನಿ ಏನು ತಗೊಂಡಿದ್ದೀನಿ ಅಂತ